राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर ब्लॉग म। त संगवारी हो, अभी हमन के घर म सुआ नाचे आही छोटे छोटे लइका मन, तेला मैं आप मन ला दिखाहूँ, तो आप मन ब्लॉग म बने रहिहा। तो संगवारी हो, ए दे टिकी ह आए हे, हमन एकर टिकी नाव धरे हन, अपन बेटी लेके आए संगवारी हो। एकर छोटे छोटे अभी बेबी हो हे, त एह ना रोज आथे इतना टाइम, रोटी चावल देथन ना खाए बर, ओकरे ले आए हे, पइल गे हे। मोर पति देव ह देथे एमन ला खाए बर संगवारी हो। हो जाही, देख तो। हो जाही, ढीला होही काय, बड़का ढीला तो होही। कति ल भद्रा कथे ओती धुरिहा। देती के भद्रा का। ओती के? हाँ। ओइतला तो कथे। दे दे ना, वो डब्बा वो हो जा, डब्बा वो। वो करिया रंग के घमेला में है डब्बा ले। देख के धान पाए हरे, कौन करा चालू करे हो तो? भाई, मम्मी? धान के चौरे हो? धान के चौर लगावे धरे हो? अरे, रेंगा काय हरे बेटी हो, तुम सांझ हो जाही, जा। अभी अउ नाच होती पर। कहाँ मारे चालू करे हो? ले गाना गा दो, अभी तू जरा बकरा ले जा दो। ससुर कैसे ले आथे त मम्मी? अरे ससुर कैसे ठेंगा ल बजाथे रे दस्ता में? सास ह मोटर को आ जाथे। अरे मस्त गाना लागे। चार झन हने। हाँ, त कहते कन देथे। हैं? कतेक कन दे? दादा, बोरी ल सखिया ले गे। ले जाही बाबू मन। दादा। ते ह नोनी ह बड़े हे, एला बोहा देवा। हैं? आई रोजच जाथा तुमन? नहीं होई अभी जादा। नहीं हो हे, मारत पीटत ले। का खिलाथस खुशी? ए मीठी, का खिलाथस? अब भात ला खाए हस सब? दे ला बर्तन ला जा। लेके आना। बाद में खाबे। ले भात साग रांध तो। ना, हाँ, उसने रांध ना सोझे ला। सुता थे। जल्दी जल्दी में खचुड़ी फूट गई, कोई मारे। त संगवारी हो, अभी दोपहर हो गे हे, अउ ये दे खुशी ह सुतत हे संगवारी हो। अउ सुआ नचोइया मन तो चल दिन, बढ़िया नाचिन हे, लइका च लइका आए रहिस हे। काम हे संगवारी हो, रील्स बनाहूँ अउ कपड़ा सिलना हे मोला थोकन, तो अपन ब्लॉग में बने रहिहा संगवारी हो। संगवारी हो, अभी मैं ह अपन सबो काम बूता ला कर डारे हव, अउ आगे हव अपन रूम म संगवारी हो। अउ ये दे अभी मीठी के पापा जात हे बाजार साग भाजी लाए बर संगवारी हो, काबर के साग भाजी खतम हो गे हे हमर घर अभी, तो अभी जात हे बाजार। गाँवेच के बाजार हे संगवारी हो, बढ़िया गाँवेच म लगथे हमन यहाँ बाजार ह, ज्यादा दूरिहा जाए बर नइ पड़े। अउ ये दे देखा संगवारी हो, खुशी ह कैसे पवाए हे मोर करा। अउ ये दे एकर बढ़िया चोटी करे रहे संगवारी हो, तेला एहा छोड़ डारे हे। रोजे चोसने करथे, सुबह एकर चोटी करहा ना, त एहा संझा तक निकाल डारथे। अउ ये दे देखा बिस्किट खात, दिखात खुशी। ये दे बिस्किट खात हे संगवारी हो, एला बिस्किट बहुत ज्यादा पसंद हे, पतंजलि के हा। उच ला खाथे। अब पार्ले जी बिस्किट देबे त नइ खाए संगवारी हो। हेलो कह दे। जय जोहार संगवारी हो कह दे तो। हैं? अब सुबह एक ठन निकाल रहते हैं। कर दे रोज। हैं? सुन ना, गोभी खा। अउ दे अंगना म खेलत हे मीठी ह संगवारी हो, देखा। हैं? खावा ना। का? गोभी जैसे ज्यादा मात्रा म लाए ले खराब थोड़ी होथे। ना, 1-1 किलो ले हा ना का, ज्यादा झन ले। मैं कहा तो सस्ता मिलही त एको 1.5 किलो ले आऊं। अरे सरस्वती दीदी का फोन कर। हाँ? देखा का करत हस? ए, देखा संगवारी हो, ए दे हा एनिमल म के एक्टिंग करत हे मीठी ह। ए दे नेल पॉलिश ले दे अपन मुड़ी म बोए हे, देखत हे, अउ नाचत हे। प्याज हे, आलू ले इहाँ। अउ ए दे संगवारी हो, अभी बर्तन उर्तन ला धो के आए हो ना, 2 किलो ले इहाँ, जुन्ना ले इहाँ। त ए दे संगवारी हो, अभी बर्तन उर्तन ला धो के आए हो, तेला अभी जमाए नहीं हो, रखा अभी ए मन ला। अरे, तो 2 किलो तो 40 के पा जाही तब ना। त का हो? तो बाकी सब चीज आ जाही गा, ले हो जरूरी। भैया। ले। का? बोला नहीं। वही तो पापा। त अभी चल दिस संगवारी हो मीठी के पापा ह बाजार। अब ओकर आए के वेट करहा, तेकर बाद म फिर मैं सब्जी वा बनाहा संगवारी हो, बाजार ले लाही त। अरे दे ले उतारे हो त रोवा, देख एती देख।